बाप रे बाप। जा तानी खेलवनियन के घर में नु त जाना ता कि कुछ त रखले त बेरी बेरी आके खाली पूछा तानी स के जन केना के खाना निकाल के भी रखले स से भी चल हमरा त खई के त मन करते रहला बेरी बेरी आके पूछा तानी से एक कनिया खइबू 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 ओनी के लागत न हम खइबे ना करब खाली पूछ पूछ के चल जाता से बहुत तेज हमरा खीस बरतला मन करतला के मार दे खींच के मर जा सोनी के। बाप रे हो ना यार का खइले बनी त खाई के मन करबे ना करी हो हैं त निकल तो नहीं के खाई हो दादा। बाप रे बाप अब ना लाता कि टेस्टी कितना बनल बा मन करता कि कब मुंह में डाल ले। बाप रे बाप मन करता तसलिए में मुंह लगा ले का लेकिन ना आज जैसा खेलवड़िया तो कहिया से देखो नकिया में करी काले दा पहले तब खाता नहीं कैसे हमर मर्दो बानू नतिया त के जन कहां चल गले एक बार उनका से कोनी हल्ला जाते डेरा त ए जी खाए जी तक कैसे लिया उ त और मौका फल बनतिया तने पीस चूसे में न माजे देवेला हो कुछ को हम बड़ी निक लागत मन कुछ करहिए में मुंह लगा अये दादा खेलवड़िया क्वेश्चन बनैले सब पेटवे निमोरे लागवा खाने के मन करता है मैदानों लग गया अब का करे हम कहाँ जाएं पहले खा ले अरे दादा निमोरे लागल पेटवे बुझाते नहीं के का करी कहाँ जाइए रखिए में हो गई का जाने सके का के हो गल बके ना पहले खा ले बेटा ओ ये दादा बहुत जोर से लागल अब हम का करी पहले मैदान करे दा हमरा के ओकरे बाद कुछ करो बाप रे बाप आ चुका अब ना लागल हो अब तो पूरा लागत कि तसलिए का खाना खा जी मैदान लागल रहे कबे का सोचत रही खाना खाई कि मैदान करे जाए मेरे बुझाते रहे लेकिन भूखो लागल मैंने बहुत तेज के अब अगले नहीं अब जाता नहीं बाप रे बाप अब ना लागल कि मैदान कले नहीं लागत रहे कि पेटवे नहीं मोरत रहे हमारे बेरी बेरी ओ ये दादा ये तो के जन कैसे खाना बनेला रही से हम छेरे लागनी मोह कता का करी रखिए छिरिक दे का यही पे छिरिक दी हैं को तो छिरिक ये दे आवे के बा छिरिक देता नहीं आ ये रामा बाप हो बाप मजा हो दादा का करी बड़ा आगे नहीं है तू खाना खाता हो आ खाना खात कोनी का कइले बारू मैदान लग रहे दीदी जी तो कहाँ जाए आ ये रामा हो मैं साड़िया में लपेट ले बारी सब फुआरे बारू का हो आ तका चुरा के कल लाइटिंग करके तेरा कल तू जोर से लगा तो हम लेके चलती लाइटिंग में राम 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 सब सत्यानाश ई कलिया के रख देला से दीदी जी बाप हो बाप दीदी जी ए दीदी जी फुआरे खानदान के खिलवाड़ी बेकार एकदम से बतिया मन करता मार देता के सुन ली अरे हाथ लगा के साफ कर देता नी आई हे रामावा सब आ कहो तारा एतना नहीं के बुझत बुढ़बा का वाला काम करतो है तो पहले नंबर है चोरा के खाता रू मछरी आ ये जे खाते खाते तारा लाइटिंग डालते जे चूल्हे पे का देलू हां ए दीदी जी बताओ ना बताइए इतना तेज के भूख लगा रे बेरी बेरी खाली आके पूछत इन ए कनिया खाइबू हमर मन नहीं के हमरा भूख नहीं के लागा पेट में तभी पचल रखे तब तारा भूखे लागल बा तब ये छेड़ देहलू मैं छेड़ देहलू मछरी आई खाई मछरिया का मसाला भूजल नहीं रे कच्चे रहे ऐसे छेड़ देनी है मछरिया का मसाला तू जानता रू के काचा रहे है छीट का मैं परा देले बड़ू है केतना में उठा के कइलू ह दे पूछ दे आई हे रामा माया साफ है फुआरा खानदान के बिया के खाइए ए चलो जरा
आयो दादा अब हम का करी ते जाके भर घरे हल्ला करी हम समझ में नहीं का ई का करेंगे के तो दो दाइए देव जाता नहीं घर में सूत जेब कर के हम का जानता नहीं आ सड़ियो चेंज कर लेता नहीं पड़ता देखा पूछियो कनी जो चाची ले बार और बनवा ले के बार बनल सा चाची अब मम्मी ले बनवाओ तो ई ना तो नाइन और चाची ले तो चाची ले बार बनवाई हैं निमन भाई देखले है बोल रही कि ना बोल रही हाँ तो चाची संग बोलबो हंसबो तबे न चाचियों के मन लागी बोलू आई चाची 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 संग मिल के रहबू नु तारे का काला मनिहन जा जनिहन जा चाचो मनिहन जनिहन ठीक ना चाची तो माई लड़ाई करते तू न लड़ाई करी हो ठीक है ना चाची के न बकसा में न आइल बाई थी फराक तारा के दुख उबा एगो तोरा खातिर एगो परिया खातिर फुगा के लइकिया खातिर तोरा तो कौन फराक लेबे एगो लाल बा एगो बुल्लू कौन लाल का लेबे ताहार तुम जानबे कनी लाल के पियर का पे मन डोलेला आई चाचा रे खाना दे रू का जाने खोइला सकी ना हम तो देखबो ना कहीं का होता रे भाई ओ त का बैठल बानी हां कौन है कि कनी सुन ना हो आई रहलन की राम खिलावन का कहतो उनकर अभी कितना पैसा बाकी बा उनका के 450 रुपया और दे के बा दे के खत्म ना कर बात जाके तनी आ तनी रबिया के कहले उ गड़िया के कि जाके बियरिया तनी जोत दे बिया में डाल दिया ना तो अब देखत तनी खेत में घेरा जाई सब लोग बिया डालाता तो हम कह दे कि ना कह सकत ले भर गांव घूम आओ तड़ा कहे में ला जाता जाता नहीं हम दुनिया हम नहीं सुन जाते घूमत फिरत चल जो आ जाके कह दे के तनी चल के तनी बियरिया जोत दो ना तो बिया में ना डलाई नु तो फिर रुपए में बड़ा दिक्कत हो तो कैसन काम करता अरे हां ये दादा का जाने भगवान पानी कर तो हालत खराब हो जाई भगवान ई का जाने का करियन हाथ ना माने हई पढ़े ना का गुजारे रे चाची आइल भाई तो ठीक का है रे। चाची माने तो चाची बड़ी तकर मतलब तोर स्कूल के सरकार छुट्टी कर दो जाके चाची के देखत रहिए पढ़े लिखे पर ध्यान देते जन ले देती है ई पढ़े लिखे पे ध्यान दी पढ़ी ना ई गौदी रही एगो काम करते जाके कहो जन ले ठीक बा तोरा के सेवा पानी कोइलो सिया हां तेलो लगैली तेल पानी लगैलो सिया नु हां बार और और छरल शिकायत होई तो देख हैं खाना अब के जाके पूछ तू लड़की फैके बार तो जाके पूछ नहीं कुछ नहीं। सकत जो जाके पूछ तो चाची पूछी कह तो खाना ले आई खइबू ए भाई हैं तोरा के सेवा पानी कोइले तो ठीक है बा अगर ना करे तो मुंह पर ना बोलनी हमारा से कहिए जन ले बाद में ते बोली रे अभी नया बिया मुंहे लग जाई अभी बोलबे तो अरे हमारा कौन काम है इधर अभी ना करते धीरे धीरे सीखे जाई ना न ना करे ठीक बा अभी हमारा से नया तो नोचर कहबे भी अभी नैहर के कहले धैले ना होई तो कैसे करी उ से हमारा दिक्कत नहीं तू कोइले बड़ू गिराई कोनो जरूर नहीं है उ जाके नहीं बोलते जो ना करबो करे के बा लेकिन अभी ते बोलबे नु तो मुंहे लग जाई हमारा से कहबे नु तो निमन लागी जन ले कि हमारा से जाके हमारा से बोला कहिए कि देख रे बाबू ऐसे ऐसे करती है हमारा के ना कोई लसिया तो अब जाके हम ओकरा से कह हम के देखो तू गलती करता रू माई ऐसे कहत रहे तो ओकरा तोरा खातिर लाज बन रही जन ले करे करे काहे ना कौन का देखत कि मेरी का करती है का कोई लसिया का कइले सिया अब का ई कदल देखते आ टेढ़े खाली बोलत है टेढ़े खाली बोल बोल अब का गुरे हम टेढ़े बोलत हई माई सुनबी नहीं त तू सच बिडू कि हां ऐसन कदम कैसे उठा ले खड़े में ना चोरे कनिया बिया था भइल का हो सोच ले आय जा पगलाई बड़ू पगलाइल हम नहीं की तू ही बताओ हमने हम मछली बना के चूली बिर से हटा नहीं है जैसा ही आ बाबू खाना काट देला रहे कि आवत नहीं तो बोतला में पानी हाथ धो के तब मछरिया काढ़ता नहीं आ गप से के घर में से निकल के देखो तनी की आ जाके आ मछरिया के आ मुड़ा भात यहाँ लेके आ खा के आ लैट्रिन लग रहे खेलवाड़िया के जाना ना चरकनी भैया कोई गांव अटला सुनी त माई का कही आ बस ओजे न चूल्हा पर हक देले बे छेरछेरी निहन ओकरा छेरछेरी हो गइला आ खाते रही एकदम से नु चूल्हे पे लाइटिंग कर देले है सोच ले खाते बारी खाते बारी लाइटिंग है खाते बारी रे मा दली दरे घर के काइल बेरे ओकरा ई कुल ना बुझाइले रे अरे तो एगो त चूल्हा- नया नोचर बिया गलती कइल बे का खाती एगो आ ओही में एगो चूल्हा पे होते चूल्हा पे के हो गेले रे उ चूल्हा फोरई के न परी आ के काची ओकर हगल तेनु कछबे काचे कहता रे उ हाथ थेले से काच के फेकतिया हाथ थेले काच के तसला तसली में मैं लगा देले बिया हां तोरा आई रे मैया के खाना खाई रे रामा मा ई तो गरुओ के बक्तर कइले बेरे एक कैसन बुद्धि बेरे एकर माइन बुद्धि नहीं के सिखैले केकरा मुंह मत खिया देबे हिंकरा निमन बनाता डा है हां तोरा को हम तो जानते ना ने को हइसन बुद्धि विचार के भी है मोट बुद्धि के का बिया रे ना आ ना भगली मोट बुद्धि तक नहीं भाजी बाड़ी केटा निमन बाड़ी रे बोल ना आ
मोट दे के बाड़ी को मोट बुद्धि के बाड़ी रे तोरे बुझे कर बुद्धि का चलेला तो सही ना तुम कहलान कितना निमन बाड़ी एगो ई के खेला और ये कैसन बिया हां तोरा की जय कर बताव हम के जमाई से बतिया तनी दिमाग कौन होखेला बुझाई ए ना जा बतिया तनी कौन बात ये देखो ये कांड होगुल घर में कौन हम को पता ना तो बड़ाई ज्यादा करत निमन आइल भी सुघर सागर बिया करी कहाँ धरी बिया रे? कर के बढ़िया ले राखम बेटी नहीं ये छोड़ के हम चलनी अब घर में गइली कि का करता दी हम ना देख गइली रह। अरे तू जे भौजी के लिए के जल्दी कि का करता दी क्या ना जो या उनकरा फिर पहुंचे भी तबे पता चली ठीक है बा जाते न बानी भौजी भी जैसे जैसे कहबू न चाहिए से वो ना चाहिए के न बा नाचा पुना हो तार ये तरीके रही नाचे तू देखत रही है कहा त हेजा करके इते अगर कहनी कि माई रे लड़की देखे में बहुत छोट लगत है शादी बियाह मत कर त काहे के सुधरे वाला के बियाह सुधरे के मुंह में हक गई तू देखत रही थे बाप हो बाप एकदमे जीव लगता का जते बियाह शादी में इतना नतिया हम थाक गइल बानी कि का बात लाला हिया दौरा हुआ दौरे अकेले बुझात रहे छुछ बेहर जैसा छुछुआ चला ही एकरा ई काम कर होकरा काम कर जीव नकनका के जात रहे दादा हैं आ चलो हो हां जीवन नकनकाई हो जीवन नकनकाई कहां रहलू पहले ही बताओ ना का हो हैं? गई? का का हो गइल बुचिया मछरी बनैले रहलैया आ तसल के भरल त मछरी आ तसला के भात आ कुल जे कने वो पहुंच के खाते खाते कुल हक देल बे चूल्हा ले ले आ तसला तसली ले ले कुल भर बंद क देलक ई रहतो त नानु कमा भई रही त कनी मां हां हमें हतनी छोड़ के केनो गोइल के मुश्किल हो गुल अब त अजी तनकी ना एथिया कपड़ा दुखात रहे पेटवा डरा गोड़ा सब टेढ़ हो गए रहे तो वे पूछी से करी ना के पूछी जी धरी ली रवा छेवा कुआ के मसाला उसाला भूज के देती करी तला हम आवती परतनी आ तनका हल्का सुतनी बस ऊंघी लाग गइल हटुए तो हम हां त सुत घर में एही तरह बिल बात कर बिल बटनी आइल बिया घर के रहे सहे वाली नहीं खे आई हमरा ई नइखे बुझाते ओकर चूल्हवे मिलल हटुए हगनिए हिया का जी हगनी सत्यानाश करे वाली आइल बिया खइबो धीरज निहन त करबो ना खइला या पर ना लौकल लाइटिंग पैखाना क देलस चूल्हा पे अही ये दादा कैस ना घो के हमनी के घर में आ गइले दादा एकदम साफ थी एक लंगटीने आ गइलिया का हां खेलवड़िया अब तब केहू कुछ कहू जग नहीं की सही मुट्ठी के एक मुट्ठी भइल बनी का कहम सब कोई जानबो करी तो ये कही कि आई दादा फलानवा के पतोया छोटकी ना हगनी आइल बिया आ बेटवा कहां बाड़न जी आ का देखो जानत तो के कहाँ बा? घरवा में कोई ठीक बटे ई कनियो करके आ धर दही तो कर के धर दी त कर के धर देले बिया आज चूल्ही पे हगलस कल गोला तसला में हक दी कराही में हक दी बाबा घर में हक दी बिछौनन पे हक दी कोनो ठीक बा ओकर जानल बा दादा ऐसे ही हमार फुआ के पतो रहलिया खेलवड़िया हां झीली में मैदान क के बाबा घर फिर रख देले रहले सीरा भीरा फुआ गइला से बाहरे खाते देखत ई कछु महकत ए दादा देखले से गंदा रहल हटुए ओइसने हमरा घर में आ गेले पहिले के जमाना में कुल होत रहे कन्या ना रहत रहे लाइटिंग बाल्टी त पकले फुआ घरे हमार बढ़ंतरी ना भइल छोटकी फुआ जहां गई रहनी जा ना भइल बियाहवा में कहां बताओ जैसन के तैसन इतना कमाए वाला फूफा कमाते उनका देखो या कहां ले ओसन खोकहिया आज यसन गवाए होली त कहां ले होई बढ़न वैसे हमरा घर में आ गए ये कहल जाला ही कि केहू पर हंसल ना जाला आज भौजी पर हंसत रहनी है कि कैसन खेलवाड़ी हमरा घर में आइल बड़ी आ वैसे आज पतो अपन गोतनी के दे देख लेनी ही हैं दम जीव न कना का के रह गुल दम जीव न कना का के रह तो कने बिया रुको बेरे धरम छोटा का बारा में घर से निकालिए के भगा दे का हमरा के चिल्ला तली बताओ नु तू ही बता तू जाना तली नु है कि हमरा तनको मछरी मुर्गा खा ली ना अंडा ना त मैदान करे लागी ना तेरा से पहले ही कले रही ये माई हमरा के दवाई वही डाल दिया स हैं तू ही बता हमरा इतना तेज के भूख लागा रही नु तो जाके चूल्हे भी रखले रही सब मछरी बना के आ खाई लगनी ऊपर ले मैदान लगल तो चूल्हे भी हक देनी अब का करी रे मैं समझ में ना नंदी देख ले लसिया के हैं तब तो भर घरे हल्ला कहिए ना देले हुई रे मैं हमरा डर लागत अब हमरा के घरे से निकाल दिए तो हम कहां जाए रे तोरा से बता देनी यही से पहले तोरी के तमर बतिए ना माने सके जेबी तो दवाई खइबी दवाई खा ले रहती तो ठीक रहत तो से कहले रही नु कि हमरा के दवाई दे दे पहले तो तोनी कह दवाई खइबी दवाई खा ले रहती तो बल्कि ठीक रहत ई को कारनामा ना भई रहत का हो तोरा अपना मन आए
रुक जाई माई से बतिया के धर ना फोन फोन धर फोन धर रुक मैंने ते निमन कइले हां मैं रोकत अरे रुकी मैंने ते का कइले बड़े घर में कहां कइले बनी मैंने चूल्हा पे ते का कइले बड़े कौन कैमरा के तरह सिखले बड़े रे कौन चूल्हा लागे कैमरा चूल्हा लगे हाँ मैंने घर में कौन चूल्हा बा हम का जानते अभी तुम बाहर नहीं के निकल ले माने के बनी सुन मारब जवने फाइट नु के चल जीबे मदनपुर तुरंत एके फाइट में ते मछरी खात रहले चूल्हा फिरी आ खइले से बाद में कि सब त डायरेक्ट रोत चूल्हे पे धा देले पाभरा से हैं के मछली चावत तो घचर घचर आ वही पर हक दे तालू फचर फचर हैं ई के चूल्हा पे कहता ये कुल करे वाला चीज रे ई कुल आय? का कहता नहीं करे उजरंती है ये कुल करे वाला चीज रे ई कुल का कहता नहीं कहा जी तरीका क्या कहते हैं सही बात बोल सही बात बोल बोल सही बात ना तो मारब के चल जीबे झारखंड में एके में मारी मत बताओ तनी का बात है रे सही बात बोल लौराई रहनी है ना हमारे घर में हां कनी हरा से मंगाई नहीं है, खाए वाला न हजमोलावा हां तो खैनी है तो पेट दुखात रहे तो फिर भूख लागल तो दीदी जी और खाली पूछ पूछ के आके चल जात रहे हाँ। हमहू लाजन ना कहत रही हां आ तो गईनी है चूल्हा भिरी तो खैनी है तो मैदान लग गला तो कहाँ जाई करे वही पे एक फेर मार देले हां हाँ तोरा हमारे से कहे भूख लागत तो हमरो से तोरा लाज लागत रहे जब तोरा खात रहले खाना खाना खाते खाते तोरा जोड़ कर देला सा तते पर उठा देला दोनों गोड़ जय दी हम कहनी है कि तो हम तो मथवे ते तो सुन के बुझाते नहीं हम का उपाय लगाई तोरा करे कहनी है कि का हम रे? साफ कर दे तनी ते साफ करबे के ते हमर दिमागवा का हाफ करबे हल्ला मत करी मम्मी जी और जान जी अंजा हल्ला मत करी हाँ ते बढ़िया से काम करे बड़े जाता नहीं ते ए सुन ने ते निमन से काम करे बड़े रे करे निमन ते निमन काम करे बड़े रे तारा बाप के फोन करके बोले लेवानी चल जा हमारा नैका हगानी पतो के हगनी बट हगानी भाई बड़ू बट आजी हगानी हो थोड़ा सा भी ये बताइए और बाबूजी भी री का फोन लगा देनी है जा काहे ना बोला चूल्हा में हगे वाला ऊपर खाना हो हां तोरा जगह कहे चूल्हा में हगल कहे तसला में हगल कहे कढ़ाई में हगल ना ना से ना कहे करे हमरा से ना कहे करे ए जो- मर्दा से कहले रहा तू एकरा बुझाता ई जोन ते चूल्हा में जोन ते हगले हा भाले जोन ते कराहिया में हगदर रहतीस निगाह छान के तोरा का प्लेट में दे दिए देर ना बोली तोहर बोले न क्या तोहर बोले नहीं क्या होता मेरा ई का तरह बोल गलती कर लिया कहत हवन ठीक तो कहत हवन हगनी चाची आ गई ना हां आई लिखे ठीक कहत है आज के बाद हगानी चाची कही है एकर नामे कर दादाजी है एकर दादाजी करे होगा नहीं देर ना बोली ढेर बोल लाज लगता ढेर ना बोल अभी कहते हैं ढेर ना बोल अभी कहती है अभी हगानी हाला टेलीविजन का में हगानी कनिया तो रात सामने हल्ला कइला कब जाके बाहर का ते दुनिया खरानिया तो काहे तो कोई बड़े रे उतरती है ढकेलत कहां काहे ऐसा काम के कइले बड़े चल के काछा में जानता नहीं का छत रही आइया कमरा काटा देलिया करे लुगावा में ना लगल बारे अरे हटे हो आई हो माई तू देखत रही खा माय है लुगावा में लगल बारे अरे बाप हो जकने हाईपी के मारे वैसे बैठा तो निकाह का ते भगवे के ना रे गेले अरे होगा नहीं ते भगवे के ना रे अरे होगा नहीं ते भगवे के ना रे कहां लागल बाजी ए घर में लगल बा सब माय अरे हगानी अरे होगा नहीं ते भगवे के ना रे ताक रोज हगन के चाची कहम ठीक कहत है कहबे करू भाग भाग जकने हां फुहर का मुहा में कहां लग बाथरूम नहीं के कल पजा तबन बुझाइत के हग देल बड़ू औरी लरा ना हगला का बच्चा काई मारे तो चूल्हे पे का हो गई घेर दला सेहू में रहता अरे ना जो हरे तोरे लेकर ड्राइंग बना दो आइयो बेटा वही एकदम एथियन हमन दम गोरिन भी है दादा दसले बिया में हैरान ओइसने हगनी चाची ठीक बात है हाला कर दी वो तो अब तो पूरा गांव हाला कदी हगनी चाची